मूलभरणं तमालम् अङ्गीकृताखिल विभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धमुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्र पाप्रनिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागर संभवाय विश्वामरेन्द्रपदवि ब्रह्मदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशनिषीदतु मयि क्षणमीक्षणार्धम् इन्दीवरोदर सहोदरमिन्दीराय आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्द्रम् आकेकरस्थितकनीनिकपक्ष्मनेत्रम् भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाय बाह्वन्तरे मधुजिताश्रितकौस्तुभेया हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाय कालाम्बुदालिललितोरसिकैतभारे भाराधरे स्फुरति या तडिदङ्गनेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्तिर् भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय पापं पदं प्रथमतखिलप्रभावन् माङ्गल्यभाजिमधिमाधिनी मन्तेन मय्यापतेतदिहमन्धरमीक्षणार्धं मन्दालसं च मकरालय कन्यकाय दद्यातयानुपवनो द्रविणाम्बुधारम् अस्मिन् किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरं नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहाः इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयाद्र दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रहिष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टराय सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताय तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्या सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताय तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्या श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्द
राज्यदानविभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै यत्कटाक्षसमुपासनाविधि सेवकस्य सकलार्थसम्पदा शन्तनोति वचनाङ्गमानसैः स त्वां मुरारिहृदयेश्वरीं भजेव नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सरसिजानिलाय सारोजहस्ते धवलतमां शुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवळभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यं भीष्म नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै दिक्कस्तिभिकणककुम्भमुखावस्रष्टा स्वर्वाहिनि विमलचारुजलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीमशेषा लोकाधिनाथगृणिममृताब्धिपुत्रीं सिस्क नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकयामामकिञ्चनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायासिस्त नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै स्तुवन्ति ये स्तुतिभिरमुभिरन्वहं त्रैमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतरभाग्यभागिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशयया नमोऽस्तु नालीकनिभानायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै भरणं तमालम् अङ्गीकृताखिल विभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धमुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्रपा प्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाय विश्वामरेन्द्रपदवि ब्रह्मदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशनिषीदतु मयि क्षणमीक्षणार्धम् इन्दीवरोदर सहोदरमिन्दिराय आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्द्रम् आकेकरस्थितकनीनिकपक्ष्मनेत्रं भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाय
भवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाय कालाम्बूदालिललितोरसिकैतभारे भाराधरे स्फुरति या तडिदं गलेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्तिर् भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय पापं कथं प्रथमचखिलप्रभावन् माङ्गल्यभाजिमधिमाधिनी मन्त्रेण वैयापतेतदिह मन्थरमीक्षणार्थं मन्दालसं च मकरालय कन्यकाय दद्यादयानुपवनोद्रविनाम्बुधारम् अस्मिन् किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्मघर्ममपनीय चिराय दूरं नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहाः इष्टाविशिष्टमतयोऽपि यया दयाद्रे दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रहिष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्टम मम पुष्करविष्टराय सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताय तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्या सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताय तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्या श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै यत्कटाक्षसमुपासनाविधि सेवकस्य सकलार्थसम्पदा शन्तनोति वचनाङ्गमानसैः त्वां मुरारिहृदयेश्वरीं भजेव नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सरसिजानिलाय सारोजहस्ते
शुभे धवलतमां शुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवळभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यं भीष्म नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै दिक्कस्तिभिकणककुम्भमुखावस्रष्टा श्वर्वाहिनि विमलचारुजलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीमशेषा लोकाधिनाथग्रिनिममृताब्धिपुत्रीं सिस्त नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकयामामकिञ्चनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायासिस्त नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै स्तुवन्ति ये स्तुतिभिरमुभिरन्वहं त्रैमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतरभाग्यभागिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशयया नमोऽस्तु नालीकनिभानायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूते नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूते अङ्गं हरे कुलपुस्तन्नमाश्रयन्ति गङ्गाङ्गनेव मुकुलभरणं तमालम् अङ्गीकृताखिलविभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताय मुग्धमुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्रपाप्रणिहितानि गतागतानि मानादृशोर्मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाय विश्वामरेन्द्रपदवि ब्रह्मदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशनिषीदतु मयि क्षणमीक्षणार्धम् इन्दीवरोदर सहोदरमिन्दिराय आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्द्रम् आकेकरस्थितकनीनिकपक्ष्मनेत्रं भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाय बाह्वन्तरे मधुजिताश्रितकौस्तुभेया हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाय कालाम्बुदालिललितोरसिकैतभारे धाराधरि स्फुरति या तडिदङ्गनेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्तिर् भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय पापं पदं प्रथमतखिलप्रभावन् माङ्गल्यभाजिमधिमातिनी मन्त्रेण मय्यापतेतदिहमन्थरमीक्षणार्धं मन्दालसं च मकरालय कन्यकाय दद्यादयानुपवनो द्रविणाम्बुधारम् अस्मिन् किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरं नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहा इष्टाविशिष्टमतयोऽपि यया दयाद्रे
पुष्करविष्टराय देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थिति प्रलयकेलिषु संस्थिताय तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्या सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थिति प्रलयकेलिषु संस्थिताय तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्या श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै यत्कटाक्षसमुपासनाविधि सेवकस्य सकलार्थसम्पदा शन्तनोति वचनाङ्गमानसैः त्वां मुरारिहृदयेश्वरीं भजेव नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सरसिजानिलाय सारोजहस्ते धवलतमां शुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवळभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यं भीष्म नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै दिक्कस्तिभिकणककुम्भमुखावस्रष्टा स्वर्वाहिनी विमलचारुजलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीमशेषा लोकाधिनाथगृणीममृताब्धिपुत्रीं सिस्क नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायण
कमलाशवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकयामामकिञ्चनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायासिस्त नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै स्तुवन्ति ये स्तुतिभिरमुभिरन्वहं त्रैमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतरभाग्यभागिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशययां नमोऽस्तु नालीकनिभानायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूते नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूते अंगं हरे पुलपुस्तन्नमाश्रयन्ति गङ्गाङ्गनेव मुकुलभरणं तमालम् अङ्गीकृताखिल विभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धमुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्र पाप्रनिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागर सम्भवाय विश्वामरेन्द्र पदवि ब्रह्मदानदक्षम् आनन्द हेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशनिषीदतु मयि क्षणमीक्षणार्धम् इन्दीवरोदर सहोदरमिन्दीराय आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्द्रम् आकेकरस्थितकनीनिकपक्ष्मनेत्रम् भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाय बाह्वन्तरे मधुजिताश्रितकौस्तुभेया हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाय कालाम्बूदालिललितोरसिकैतभारे धाराधरे स्फुरति या तडिदङ्गनेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्तिर् भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय पापं पदं प्रथमतखिलप्रभावन् माङ्गल्यभाजिमधिमातिनी मन्तेन मय्यापतेतदिहमन्धरमीक्षणार्धं मन्दालसं च मकरालय कन्यकाय दद्यादयानुपवनो द्रविणाम्बुधारम् अस्मिन् किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरं नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहाः इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयाद्रे दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रहिष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टराय सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताय तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्या
श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै यत्कटाक्षसमुपासनाविधि सेवकस्य सकलार्थसम्पदा शन्तनोति वचनाङ्गमानसैः स त्वां मुरारिहृदयेश्वरीं भजेव नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सरसिजानिलाय सरोजहस्ते धवलतमां शुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवळभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यं भीष्म नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै दिग्गस्तिभिकणककुम्भमुखावस्रष्टा स्वर्वाहिनि विमलचारुजलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीमशेषा लोकाधिनाथगृणिममृताब्धिपुत्रीं सिस्क नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकयामामकिञ्चनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायासिस्त नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै स्तुवन्ति ये स्तुतिभिरमुभिरन्वहं त्रैमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतरभाग्यभागिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशयया नमोऽस्तु नालीकनिभानायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै अङ्गं हरे पुलपुस्तन्नमाशयन्ति गङ्गाङ्गनेव मुकुलभरणं तमालम् अङ्गीकृताखिल विभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धमुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्र पाप्रनिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरी
वीक्षणमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्द्रम् आकेकरस्थितकनीनिकपक्ष्मनेत्रम् भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाय बाह्वन्तरे मधुजिताश्रितकौस्तुभेया हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाय कालाम्बूदालिललितोरसिकैतभारे भाराधरे स्फुरति या तडिदङ्गनेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्तिर् भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय पापं कृतं प्रथमतखिल प्रभावन् माङ्गल्यभाजिमधिमाधिनी मन्त्रेण मय्यापतेतदिहमन्धरमीक्षणार्थं मन्दालसं च मकरालय कन्यकाय दद्यादयानुपवनो द्रविणाम्बुधारम् अस्मिन् किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्मघर्ममपनीय चिराय दूरं नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहाः इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयाद्रे दृष्ट्या त्रिविष्टवपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रहिष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्टम मम पुष्करविष्टराय सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताय तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्या सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताय तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्या श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै यत्कटाक्षसमुपासनाविधि सेवकस्य सकलार्थसम्पदा शन्तनोति वचनाङ्गमा
त्वां मुरारी हृदयेश्वरीं भजेव नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सरसिजानिलाय सारोजहस्ते धवलतमां शुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवळभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यं भीष्म नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै दिक्कस्तिभिकणककुम्भमुखावस्रष्टा श्वर्वाहिनि विमलचारुजलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीमशेषा लोकाधिनाथगृणिममृताब्धिपुत्रीं सिस्क नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकयामामकिञ्चनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायासिस्त नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै स्तुवन्ति ये स्तुतिभिरमुभिरन्वहं त्रैमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतरभाग्यभागिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशयया नमोऽस्तु नालीकनिभानायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूते नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूते भरणं तमालम् अङ्गीकृताखिल विभूतिरमाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताय मुग्धमुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्र प्रणिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाय विश्वामरेन्द्रपदवि ब्रह्मदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशनिषीदतु मयि क्षणमीक्षणार्धम् इन्दीवरोदर सहोदरमिन्दिराय आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्द्रम् आकेकरस्थितकनीनिकपक्ष्मनेत्रं भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाय बाह्वन्तरे मधुजिताश्रितकौस्तुभेया हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाय कालाम्बूदालिललितोरसिकैतभारे भाराधरे स्फुरति या तडिदं गलेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्तिर् भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय तत्पापं पदं प्रथमतखिलप्रभावन् माङ्गल्यभाजिमधिमातिनीमन्तेन मय्यापतेतदिह मन्थरमीक्षणार्धम्
मन्दालसं च मकरालय कन्यकाया दद्यादयानुपवनो द्रविणाम्बुधारम् अस्मिन् किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरं नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहा इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयाद्रे दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रहिष्टकमलोदरदीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्टम मम पुष्करविष्टराय सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखर वल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताय तस्यै नमस्त्रिभुवनैक गुरोस्तरुण्या सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखर वल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताय तस्यै नमस्त्रिभुवनैक गुरोस्तरुण्या श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै यत्कटाक्षसमुपासनाविधि सेवकस्य सकलार्थसम्पदा शन्तनोति वचनाङ्गमानसैः त्वां मुरारिहृदयेश्वरीं भजेव नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सरसिजानिलाय सारोजहस्ते धवलतमां शुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवळभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यं भीष्म नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायण
कुम्भमुखावस्रष्टा श्वर्वाहिनी विमलचारुजलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीमशेषा लोकाधिनाथग्रिनिममृताब्धिपुत्रीं सिस्क नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकयामामकिञ्चनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायासिस्त नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै स्तुवन्ति ये स्तुतिभिरमुभिरन्वहं त्रैमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतरभाग्यभागिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशयया नमोऽस्तु नालीकनिभानायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूते नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूते अङ्गं हरे कुलपुस्तन्नमाश्रयन्ति गङ्गाङ्गनेव मुकुलभरणं तमालम् अङ्गीकृताखिलविभूतिरमाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया मुग्धमुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्र पाप्रनिहितानि गतागतानि मानादृशोर्मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागरसम्भवाय विश्वामरेन्द्रपदवि ब्रह्मदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशनिषीदतु मयि क्षणमीक्षणार्धम् इन्दीवरोदर सहोदरमिन्दिराय आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्द्रम् आकेकरस्थितकनीनिकपक्ष्मनेत्रं भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाय बाह्वन्तरे मधुजिताश्रितकौस्तुभेया हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाय कालाम्बुदालिललितोरसिकैतभारे भाराधरे स्फुरति या तडिदङ्गनेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्तिर् भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय पापं पदं प्रथमतखिलप्रभावन् माङ्गल्यभाजिमधिमातिनी मन्तेन मय्यापतेतदिह मन्थरमीक्षणार्धं मन्दालसं च मकरालय कन्यकाय दद्यादयानुपवनो द्रविणाम्बुधारम् अस्मिन् किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरं नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहा इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयाद्रे दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रहिष्टकमलोदर दीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्ट मम पुष्करविष्टराय देवतेति गरुडध्वज सुन्दरीति शाकम्भरीति शशिशेखरवल्लभेति सृष्टिस्थितिप्रलयकेलिषु संस्थिताय तस्यै नमस्त्रिभुवनैकगुरोस्तरुण्या
स्फटिकभुरोस्तरुण्या श्रुत्यै नमोऽस्तु शुभकर्मफलप्रसूत्यै रत्यै नमोऽस्तु रमणीयगुणार्णवायै शक्त्यै नमोऽस्तु शतपत्रनिकेतनायै पुष्ट्यै नमोऽस्तु पुरुषोत्तमवल्लभायै नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सम्पत्कराणि सकलेन्द्रियनन्दनानि साम्राज्यदानविभवानि सरोरुहाक्षि त्वद्वन्दनानि दुरिताहरणोद्यतानि मामेव मातरनिशं कलयन्तु मान्ये नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै यत्कटाक्षसमुपासनाविधि सेवकस्य सकलार्थसम्पदा शन्तनोति वचनाङ्गमानसैः स त्वां मुरारिहृदयेश्वरीं भजेव नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै सरसिजानिलाय सारोजहस्ते धवलतमां शुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवळभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यं भीष्म नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै दिक्कस्तिभिकणककुम्भमुखावस्रष्टा स्वर्वाहिनि विमलचारुजलप्लुताङ्गीं प्रातर्नमामि जगतां जननीमशेषा लोकाधिनाथगृणिममृताब्धिपुत्रीं सिस्त नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै कमले कमलाक्षवल्लभे त्वं करुणापूरतरङ्गितैरपाङ्गैः अवलोकयामामकिञ्चनानां प्रथमं पात्रमकृत्रिमं दयायासिस्त नमोऽस्तु नालीकनिभाननायै नमोऽस्तु दुग्धोदधिजन्मभूत्यै नमोऽस्तु सोमामृतसोदरायै नमोऽस्तु नारायणवल्लभायै स्तुवन्ति ये स्तुतिभिरमुभिरन्वहं त्रैमयीं त्रिभुवनमातरं रमां गुणाधिका गुरुतरभाग्यभागिनो भवन्ति ते भुवि बुधभाविताशयया नमोऽस्तु नालीकनिभानायै नमोऽस्तु
नमोऽस्तु दुग्धोदधि जन्मभूते नमोऽस्तु दुग्धोदधि जन्मभूते। अंगं हरे कुलपुस्तन्नमाश्रयन्ति गङ्गाङ्गनेव मुकुलभरणं तमालम् अङ्गीकृताखिल विभूतिरपाङ्गलीला माङ्गल्यदास्तु मम मङ्गलदेवताया। मुग्धमुहुर्विदधति वदने मुरारे प्रेमत्र पाप्रनिहितानि गतागतानि मालादृशोर्मधुकरीव महोत्पलेया सा मे श्रियं दिशतु सागर संभवाय। विश्वामरेन्द्र पदवि ब्रह्मदानदक्षम् आनन्दहेतुरधिकं मुरविद्विषोऽपि ईशनिषीदतु मयि क्षणमीक्षणार्धम् इन्दीवरोदर सहोदरमिन्दीराय। आमीलिताक्षमधिगम्य मुदा मुकुन्दम् आनन्दकन्दमनिमेषमनङ्गतन्द्रम् आकेकरस्थितकनीनिकपक्ष्मनेत्रम् भूत्यै भवेन्मम भुजङ्गशयाङ्गनाय। बाह्वन्तरे मधुजिताश्रितकौस्तुभेया हारावलीव हरिनीलमयी विभाति कामप्रदा भगवतोऽपि कटाक्षमाला कल्याणमावहतु मे कमलालयाय। कालाम्बुदालिललितोरसिकैतभारे धाराधरे स्फुरति या तडिदङ्गनेव मातुः समस्तजगतां महनीयमूर्तिर् भद्राणि मे दिशतु भार्गवनन्दनाय। पापं पदं प्रथमततिलप्रभावन् माङ्गल्यभाजिमधिमातिनीमन्तेन मय्यापतेतदिह मन्थरमीक्षणार्धं मन्दालसं च मकरालय कन्यकाय। दद्यादयानुपवनो द्रविणाम्बुधारम् अस्मिन् किञ्चन विहङ्गशिशौ विषण्णे दुष्कर्म घर्ममपनीय चिराय दूरं नारायण प्रणयिनी नयनाम्बुवाहा इष्टाविशिष्टमतयोऽपि ययादयाद्रे दृष्ट्या त्रिविष्टपदं सुलभं लभन्ते दृष्टिः प्रहिष्टकमलोदर दीप्तिरिष्टां पुष्टिं कृषिष्टम मम पुष्करविष्टराय।